मुसुबाहा टोल सुधार समिति व ज्यापुतुं मिसा पुचःया ग्वसालय् गुंला धर्मदेशना। स्पोन्सर्ड बाइ बुद्धरत्न महर्जन, त्रिरत्न महर्जन, अमीर डंगोल। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनं परिपुण्णं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। समन्ता चक्कवालेसु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवणकालो अयं भदन्ता। धम्मस्सवणकालो अयं भदन्ता। धम्मस्सवणकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। मच्चुना सङ्गरो नत्थि लज्जगाहो न विज्जति। युद्धं नत्थि जयो नत्थि सब्बे मच्चुपरायणाति। दकलय् न्हापां वसपोल अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। अथें तुं थन मुसुम्बहाल टोलय् उपस्थित जुयादीपिं सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिं, नेपाल मण्डल टेलिभिजन मार्फतं स्वयादीपिं सकल महानुभावपिं सकसित नं मंगलमैत्री कामना। थुगु 2083 सालय् गुँला धर्मदेशनाया समयलि थौं गुँला धर्मदेशनायागु स्वन्हुयागु दिं खः। स्वन्हुयागु दिं खुन्हु नं भगवान बुद्धया उपदेश न्यनेत झाःपिं छलपोलचिकपिं सकल उपासक उपासिकापिं तसकं हे भाग्यमानी। धर्मदेशना उपदेश कने न्ह्यः छत्वाःचा खला उपदेश चाहिँ बांलाक न्यनादिसँ धकाः धइगु नं लुमंकाच्वना। आः थन थुसी धर्मदेशना याकेत विषय ल्ययातःगु चाहिँ जातक पालि धकाः धइगु ग्रन्थ लिधंस कयाः धर्मदेशना याकाच्वंगु जुल। थौंयागु उपदेश शासन चले याइपिं शासकतय्त चाहिँ तसकं हे योग्यगु उपयुक्त जूगु उपदेश खः। शासन चले याइपिं धाःसा सत्ता चले याइपिं खला, देश पालन याइपिं, मन्त्रीमण्डलपिं, सांसदपिं, प्रदेश सभाया अध्यक्षपिं, वडाध्यक्षपिं, वय्कःपिन्त चाहिँ तसकं हे योग्यगु, अनुकूलगु उपदेश खः थौंयागु उपदेश। अथे जुयाः आः वय्कःपिन्त जक योग्यगु धकाः धायेवं झीत अयोग्यगु धकाः धइगु मखु। झी नं छुं न छुं समाजय्, छुं न छुं संस्थाय् अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष अथवा सदस्य सानं जुयाच्वंपिं सुं न सुं द हे दइ जुइ। अथे छुं न छुं पदय् च्वनाः यायेमाःगु ज्या उकेत चाहिँ नि कयाः बियातःगु उपदेशत दुछ्याःगु उपदेश खः। थौंयागु जातक, ते सकुन धकाः धइगु जातक बाखं। ते सकुन धकाः धइगु जातक बाखंलय् च्वंगु भगवान बुद्धं कना बिज्याःगु गाथा न्हाचः जिं वाचन यानागु खः। उगु गाथा, मच्चुना संगरो नत्थि, लज्जागाहो न विज्जति, युद्धं नत्थि, जयो नत्थि, सब्बे मच्चुपरायणा धकाः धइगु गाथा। थ्व गाथायागु अर्थ जुल, मच्चुना संगरो नत्थि, मृत्यु नाप छलफल यायेगु धकाः धइगु मदु। यानि मृत्यु अथवा मृत्युराज नाप चाहिँ आसे पलख आसे जि आः वये मत्यःनि। जिमि काय्‌पिं, जिमि म्ह्याय्‌पिं, छय्‌छुइपिं दनि। इमि भतिचा तःधि जुइबलय् तक जितः प्यु धकाः मृत्युराज नाप छलफल यायेगु धकाः धइगु जुइ मखु। लज्जागाहो न विज्जति, मृत्युराजयात घुस बियाः नं जुइ मखु। घुस बियाः जुइपिं धकाः धइपिं सु? मनू प्राणीपिं जक हे खः। मनू प्राणीपिन्त जक हे घुस नकाः चाहिँ नि ज्या बने जुइका, विशेषं नेपालय्। घुस मबीकं नेपालय् ज्या हे बने मजू। तर मृत्युराजयात चाहिँ थ्व घुस बियाः जितः कन्हय् काः वा धकाः जुइ मखु। थौं काः वलसा थौं हे यंकी, आः काः वलसा आः हे यंकी। युद्धं नत्थि जयो नत्थि। मृत्युराज नाप युद्ध यायेगु धकाः धइगु नं जुइ मखु, उइ नाप ल्वानाच्वने नं फइ मखु। खः ला? हस्पिटलय् वनाच्वनीबलय् मार वयाः काः वयाच्वनीबलय् उइ नाप ल्वानाच्वना जुइ ला? जुइ मखुत। मृत्युराज नाप ल्वानाः त्याके फइ धकाः धइगु नं जुइ मखु। अथे जुयाः सकल सत्त्व प्राणीपिं मच्चुराजपरायणा, सब्बे मच्चुपरायणा। अथे जुयाः सकल सत्त्व प्राणीपिं मृत्यु धकाः धइगु थासय् थ्यंकः वनेमाः। थ्व चाहिँ झीसं न्ह्याबलें हे लुमंकाच्वनेमाः। थथे उपदेश बिया बिज्याःगु भगवान बुद्धं जेतवनारामय् च्वना बिज्यानाच्वंगु इलय्, जेतवन धकाः धइगु विहार गन दु, गु नगरय् दु खः? सावत्थियं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्स आरामे धकाः मंगलसूत्रलय् हे वः नि। हला? वः कि मवः? वः नि हला। जेतवन धकाः धइगु विहार श्रावस्ती लाःगु विहार खः। जेतवन विहारय् च्वना बिज्यानाच्वंगु इलय् कोसल धकाः धइम्ह जुजु, हला, कोसल धकाः धइम्ह जुजु भगवान बुद्धयात, भगवान बुद्ध नाप चाहिँ नि न्ह्याबलें हे छलफल याः वइगु, धर्मया सम्बन्धी छलफल याः वइगु। अथे जुयाः संयुत्त निकायय् छगू संयुत्त नं दु, कोसल संयुत्त धकाः। कोसल जुजुं चाहिँ वयाः हरेक प्रश्न थःगु देशपालनलय् थः सत्ताय् च्वनीबलय् जुजु जुयाच्वन। जुजुं चाहिँ अनेक प्रकारको निर्णय कायेमाली। अयो निर्णय कायेमालीबलय् छुं अप्ठ्यारोगु निर्णय कायेमाल धकाः धाःसा भगवान बुद्धयाके वयाः चाहिँ नि न्यं वइगु। अथे छन्हु भगवान बुद्धयागु उपदेश न्यं वये धकाः चाहिँ कोसल जुजु उबलय् वःबलय् कोसल जुजुयात कना बिज्याःगु गाथा खः थ्व गाथा। कन्हय् जुजु, मृत्युराज नाप खँल्हाबल्हा याये धकाः खँ ल्हाये मज्यू। मृत्युराजयात घुस बियाः कन्हय् काः वा धकाः धाये धकाः मज्यू। मृत्युराज नाप ल्वानाः त्याके नं फइ मखु। अय्सा मृत्युराजं काः वल धकाः धाःसा थ्व संसारय् सकलें वनेमाः। अथे जुयाः चाहिँ बांलाक राज्य पालन या। छपिं जुजु खः। जुजु जुयाः बांलाक राज्य पालन मयात धकाः धाःसा जुजु पतन जूवनी सिधय् नरकय्। अबलय् भगवान बुद्धं कोसल जुजुयात कना बिज्याःगु नं व हे खः। जुजु धकाः धाइम्ह देशयाम्ह उच्च, दकलय् उच्च स्तरयाम्ह व्यक्ति खः, दकलय् तःधंगु पद खः। हला? जुजु राजा धकाः धइगु देशयाम्ह छम्ह थां खः। यदि देशयाम्ह थां हे कुकर्मय् लगे जुल धकाः धाःसा, दुष्कर्मय् लगे जुल धकाः धाःसा, अधर्मय् लगे जुल धकाः धाःसा, जुजु हे अधर्मिष्ठ खः। अय्सा जुजुया वरिपरि च्वनीपिं मन्त्रीमण्डलपिं नं सकलें अधर्मिष्ठ हे जुइ। खः ला? नेपालय् ला जुजु मदये धुंकल। अय्सा नेपालय् सु ले? राष्ट्रपति, प्रधानमन्त्री, हला। राष्ट्रपतिपिं, प्रधानमन्त्रीपिं छुं जुयाः अधार्मिष्ट जुल, कुकर्म याइपिं जुल धकाः धाःसा मन्त्रीपिं नं अथे हे जुयावनी। जुजुं हे याः, प्रधानमन्त्रीं हे याः, झीसं छाय् याये मज्यू धकाः इमि वरिपरि च्वंपिं सकसियां नं अथे हे याये थाले याइ। प्रधानमन्त्रीं घुस नल धकाः धाःसा मन्त्रीपिन्सं नं घुस नये थाले याइ। मन्त्रीपिन्सं हे घुस नल धकाः धाःसा हे मन्त्रीपिन्सं हे घुस नइ। अले अय्सा प्रदेश, छु धाइ, प्रदेश सरकारपिन्सं नं घुस नये थाले याइ। प्रदेश सरकारपिन्सं हे घुस नइ जूसा अय्सा वडाध्यक्षपिन्सं नं घुस नये थाले याइ। मखु ला? अय्जुयाः मुख्यम्ह व्यक्ति सु खः, देश पालन याइम्ह व्यक्ति सु खः, मुख्यम्ह व्यक्ति, व व्यक्तिं चाहिँ नि घुस मनल, व व्यक्तिं चाहिँ कुकर्म मयात धकाः धाःसा मेपिं आथें हे स्वतः हे अटोमेटिकली हे मेपिं सकलें हे शुद्ध जुयावनी, बांलानावनी। अथे जुयाः व चाहिँ नि भगवान बुद्धं कोसल जुजुयात अथे यानाः उपदेश बिलसा थथे हे चाहिँ बुद्ध मदुगु अवस्थाय्, भगवान बुद्धपिं थ्व संसारय् जन्म मकाःगु अवस्थाय् नं, ला, भगवान बुद्धपिं थ्व संसारय् जन्म हे मकाःगु अवस्थाय् नं अबलय्‌पिं जुजुपिन्सं बांलाक देश पालन यानाः स्वर्गगामी जूगु अवस्था दु धकाः चाहिँ अबलय् कोसल जुजु सहित अन च्वंपिं मेपिन्त नं कना बिज्यात। भगवान शास्ता अय्सा उबलय् उ बाखं कना बिज्याहुँ ले धकाः चाहिँ भगवान बुद्धयाके प्रार्थना याःबलय् भगवान बुद्धं चाहिँ नि अले न्हापायागु बाखं कना बिज्याःगु खः, व हे न्हापायागु बाखं हे खः थ्व तेय सकुन जातक धकाः धइगु जातक। आः थ्व जातकलय् वाराणसी धकाः धइगु थासय् ब्रह्मदत्त धकाः धइम्ह जुजुं राज्य याःबलय् थ्व ब्रह्मदत्त धकाः धइम्ह जुजुयात चाहिँ नि सन्तान हे मदु। न्ह्याक्व हे प्रयास याःसां नं सन्तान मन्त। न्ह्याथाय् वनाः द्यः भयाःसां नं सन्तान मन्त। हला, नेपालय् ला थन यलय् चाहिँ नि कुम्भेश्वरय् वन धकाः धाःसा सन्तान दइ धकाः धाइ का। हला, थन येँ सु द्यः दु अथे? हँ? अयो हरे न्ह्यागु देगलय् वनाः चाहिँ पुजा याःसां तबि नं थ्व जुजुयात, ब्रह्मदत्त जुजुयात चाहिँ नि सन्तान मन्त। सन्तान मदुगु कारणं यानाः वइत चाहिँ नि न्ह्याम्ह हे जूसां नं सन्तान याये मास्ति वल। छन्हु ब्रह्मदत्त जुजु छन्हु ब्रह्मदत्त जुजु थः परिवारपिं नाप, सेनापिं नाप, मन्त्रीमण्डलपिं नाप छगू बगैँचाय् वनाः मनोरञ्जन याः वन। मनोरञ्जन यानाः पलख चाहिँ नि छगू सिमा क्वय् पलख आराम यानाः फ्यतुनाच्वन। पलख आराम यानाः च्वंबलय् सिमा क्वय् च्वनाः आराम यानाच्वंगु जुल। सिमा क्वय् च्वनाः आराम यानाच्वंगु कारणं यानाः पलख ग्वारातूबलय् चाहिँ नि, आः ग्वारातुलिबलय् ला च्वय् च्वंगु खनी। हला, सिमाय् चाहिँ नि सिमाया छगू कचाय् चाहिँ गुँड छगू दुगु खन। अले व गुँड दुबलय् छम्ह मन्त्रीयात सःताः व गुँडय् खेँ दु कि मदु छकः स्व हुँ धकाः छम्हय्सित छ्वल। छ्वःबलय् खेँ स्वंगः दुगु खन। जुजु, खेँ स्वंगः दु धकाः धाल। अय्सा व खेँ स्वंगः बांलाक रक्षा या। थ्व खेँ स्वंगलं पिहां वइपिं पंक्षीपिं हे जिमि काय् जुइ, जिमि सन्तान जुइ धकाः चाहिँ जुजुं चाहिँ व खेँ स्वंगःयात रक्षा याके बिल। व रक्षा यायेबलय् स्वंगः खेँ दु, व स्वंगः खेँ सुयु सुयु खः धकाः चाहिँ नि स्वके लगे यात, चेक याकल। चेक याकीबलय् छगः खेँ चाहिँ भुलुखायो खेँ, मेगु खेँ चाहिँ मैनायो खेँ, मेगु खेँ चाहिँ वाउँ भत्तु धकाः धाइम्ह पंक्षीयागु खेँ जुयाच्वन। हला, स्वम्ह पंक्षीयागु खेँ जुयाच्वन। हला, व खेँ नं स्वंगः खेँ दु, स्वंगः खेँ नं स्वम्ह पंक्षीया खेँ। अले जुजुं न्यन, अथे नं सम्भव जुइ ला? छगू हे गुँडय् स्वम्ह पंक्षीयागु खेँ दइगु नं सम्भव जुइ ला धकाः न्यंबलय् बांलाक रक्षा यायेगु लागि तयातःगु खः धकाः धयागु खःसा सम्भव जुइ धकाः धाल। अय्सा थुपिं थ्व खेँसं पिहां वइपिं हे जिगु सन्तान जुइ, थुपिं थ्व स्वंगः खेँयात बांलाक रक्षा या धकाः स्वम्ह मन्त्रीयात बियाछ्वल। ई बिते जुयावंलिसे भुलुखा पंक्षीयागु खेँ चाहिँ नि तज्यानाः उकिं पंक्षी छम्ह जन्म काल। व पंक्षी जन्म काये खतमं हे जुजुयात वयाः क्यं वल। छगः खेँ तज्यानाः पंक्षी छम्ह जन्म जुल धकाः क्यं वःबलय् थ्व मिजंम्ह खः ला मिसाम्ह खः ला छकः चेक याकाः हिँ धकाः धाल। व मिजंम्ह ला मिसाम्ह ला धकाः चेक याकेत सिकारीपिन्त वनाः चेक याकेमाः। न्ह्याम्हस्यां मस्यू। अथे जुयाः सिकारीपिन्थाय् यंकाः चेक याकाः हल, मिजंम्ह धकाः सीकल। मिजंम्ह जूसा अय्सा का थुइत बांलाक पालन पोषण या धकाः चाहिँ व मन्त्रीयात ध्यबा नं बिल। थुयो नां चाहिँ नि वेस्सन्तर धकाः नां तये धकाः थ्व भुलुखा पंक्षीयागु नां चाहिँ वेस्सन्तर तल। ध्यबा नं बियाछ्वल, नां नं तयाछ्वल, आः बांलाक बिचाः या धकाः छ्वल। छुं दिं लिपा हानं मेम्ह मैना पंक्षीयागु व खेँ तछ्यानाः मेम्ह छम्ह जन्म जुल। मेम्ह छम्ह पंक्षी जन्म काल। व पंक्षी जन्म काःबलय् आः जुजुं ला न्यं न्यनी, मिजंम्ह ला मिसाम्ह ला धकाः न्हापालाक हे जिं न्यंका हये धकाः न्हापालाक हे सिकारीत वनाः न्यनाः मिजंम्ह खः ला मिसाम्ह खः ला धकाः न्यनाः हयाः चाहिँ नि, जुजु, छपिनि मेम्ह छम्ह पंक्षी नं जन्म काल, व चाहिँ नि मिसाम्ह जुयाच्वन धकाः धाल। वइत नं ध्यबा बियाछ्वया, व पंक्षीयो नां चाहिँ नि कुण्डलिनी धकाः नां तल। कुण्डलिनी धकाः नां तल, वइत नं का ध्यबा बियाछ्वया, वइत नं बांलाक हेरबिचार या धकाः छ्वल। छुं दिं लिपा हानं मेगु खेँसं चाहिँ नि हानं मेम्ह छम्ह पंक्षी जन्म काल। व चाहिँ वाउँ भत्तु धकाः धाइम्ह पंक्षीयागु खेँ जुयाच्वन। वइ नं मिजंम्ह ला मिसाम्ह ला चेक यानाः हल। मिजंम्ह जुयाच्वन। जुजुयात वयाः क्यं वःबलय् वयो नां चाहिँ नि जम्बुक धकाः चाहिँ नि नां तल। अथे नां तयाः वइत नं ध्यबा बियाछ्वया, का बांलाक रक्षा या धकाः छ्वल। आः पंक्षीपिं खः, मनू प्राणीपिं थें मखु। मनू प्राणीपिं जूसकं वर्षौं बिते जुइ, तःधि जुइत। पंक्षी प्राणीपिं उलि यक्व समय माली ला मखु, 1-2 वर्षं तःधि जुइ धुंकी। तःधि जुल, आः तःधि जुइ धुंकाः जुजुं चाहिँ इमित हे सन्तान मानय् याःगु खः। व हे पंक्षीपिन्त हे सन्तान मानय् याःगु कारणं यानाः जिमि काय्, जिमि म्ह्याय् धकाः चाहिँ पंक्षीपिन्त हे काय् म्ह्याय् धकाः चाहिँ नि आमन्त्रण यायां हे माया क्यनाच्वन, माया यानाच्वन। सुइत नं धायेमाःसा जिमि काय् खन, जिमि काय्, जिमि म्ह्याय् खन धकाः चाहिँ नि पंक्षीपिन्त क्यनेगु जुयाच्वन। अथे जुयाः मन्त्रीपिं चाहिँ नि अन खँ ल्हानाच्वन का। मन्त्रीपिं चाहिँ अन छखेलिक च्वनाः, ए, जुजुं का पंक्षीपिन्त हे जिमि म्ह्याय् धाइ, जिमि काय् धाइ धकाः इपिं अथे खँ ल्हानाः जुजुयात चाहिँ नि न्हिलाच्वन। जुजुं थः सन्तान मरु, पंक्षीपिन्त हे काय् धाइ, पंक्षीपिन्त हे म्ह्याय् धाइ धकाः गिजय् यायां न्हिला जुल। आः व गिजय् याःगुपति जुजुं नं सिल। सीकूबलय् जिमि काय्‌पिनि, जिमि म्ह्याय्‌पिं गुलि ज्ञानी खः, गुलि प्रज्ञावानपिं खः धकाः जिं छिमित क्यनी का आसे धकाः मन्त्रीपिन्त सःतल। व सु सु पंक्षीपिं सुइत सुइत जिम्मा बियातःगु खः, इपिं मन्त्रीपिन्त सःताः धाल, जिमि काय्‌पिं, जिमि म्ह्याय्‌पिं चाहिँ गुलि तक प्रज्ञावान खः लय् धकाः जिं छिमित क्यनी आसे। इमित जिं चाहिँ नापलाः वइ धकाः चाहिँ नि छन्हु ब्यु। गु दिं चाहिँ नि इमित उपयुक्त जू, व दिनय् चाहिँ जिं नापलाः वइ धकाः धा धकाः चाहिँ नि व मन्त्रीपिन्त धयाछ्वल। अले व मन्त्रीपिन्सं नं पंक्षीपिन्त सूचना बिल। पंक्षीपिन्त सूचना ब्यूबलय् दकलय् न्हापां वेस्सन्तर धकाः धाइम्ह पंक्षी, वेस्सन्तर धकाः धाइम्ह पंक्षी चाहिँ नि समय बिल। थौं नं न्हय्‌न्हु लिपा जुजुयात जिथाय् ब्वना हिँ धकाः धाल। न्हय्‌न्हु बिते जुल। न्हय्‌न्हु बिते जुइ धुंकाः आः जुजु नं व पंक्षीथाय् वन। पंक्षीथाय् वंबलय् उबलय् चाहिँ नि आः जुजुया निर्देशनया अनुसारं मनूत, दक्व मनूत, गामय् च्वंपिं व नगरय् च्वंपिं व शहरय् च्वंपिं सकलें मनूत जम्मा याकाः छगू मण्डप छेँ दय्‌काः व मण्डपय् च्वनाः जुजु नं आसनय् च्वनाः जुजुया काय् जूम्ह व पंक्षी, वेस्सन्तर पंक्षीयात नं लुँया आसनय् तयाः पंक्षीयात माया यानाः थःगु हे मुलय् तयाः माया यानाः पलख, अले वया आसनय् फ्यतुकाः जुजुं चाहिँ छगू प्रश्न न्यन। छु प्रश्न न्यन लय् धायेबलय्, थ्व सत्ता चले यायेबलय्, देश पालन यायेबलय् जुजु जूपिन्सं, मन्त्री जूपिन्सं पालन यायेमाःगु धर्म छु खः धकाः चाहिँ नि न्यन वेस्सन्तरयाके। वेस्सन्तरयाके न्यंबलय् वेस्सन्तरं चाहिँ नि समय बिते मजुइवं हे, यानि प्रश्न न्यने खतमं हे जवाफ बिल। छु जवाफ बिल धायेबलय्, जुजु, छपिन्सं आम प्रश्न न्यंगु यक्व हे लिबाये धुंकल। यक्व हे लिबाये धुंकल। आः तक ला छपिं ला अप्रमादी जुइमाःगु जुइ धुंकल, प्रमाद जुइ धुंकल, लिबाये धुंकल। अय्‌सां नं, लिबासां नं आः न्यंगु नं ठीक हे जू, जिं जवाफ बी धकाः चाहिँ नि जवाफ बिल। जवाफ ब्यूबलय् 11 गाथां चाहिँ जवाफ ब्यूगु खः। जुजु जूपिन्सं दकलय् न्हापांगु कारण ला मखु खँ मल्हायेमाल, असत्य मजुइमाल। निगूगु कारण हला, असत्य मजुइमाल। निगूगु कारण छु लय् धायेबलय्, तं मपिकाय्‌के माल हं, तं पिकाये मज्यू हं, जुजु जूपिन्सं। अन वनाः मेगु खँ छु लय् धायेबलय् जुजु जूपिन्सं मेपिन्त स्वयाः, मेपिन्त खिल्ली उडे यानाः न्हिले मज्यू हं। अले मेगु खँ व दक्व पालन यानाः बांलाक, धार्मिक रूपं चाहिँ नि जनतापिन्त पालन यायेमाः, पोषण यायेमाः, इमिगु छुं प्रश्न छुं दःसा उकेत निर्णय यायेमाः, बांलाक निर्णय यायेमाः, धर्मानुकूल निर्णय यायेमाः धकाः चाहिँ नि थ्व चाहिँ निपु गाथाया पति अर्थ खः का। हला, अर्थ धाल। व थें नं तुं, मेगु नं वेस्सन्तरं मेगु नं धाःगु दु, छु लय् धायेबलय् जुजुयापाखें अथवा मन्त्रीमण्डलपिनिपाखें छुं जुयाः न्हापा गल्ती जू दु धयागु खःसा, व हे गल्ती हानं दोहोरे याये मजिल। व हे गल्ती हानं दोहोरे यात धकाः धाःसा, जुजुं हे व हे गल्ती दोहोरे याःसा जिमिसं छाय् याये मज्यू धकाः मेपिन्सं नं याना हइ। अथे जुयाः व हे गल्ती हानं याये मजिल। गु कारणं यानाः थःत हे पछुतावय् जुइगु गल्ती हानं हानं याये मजिल। तं पिकाय्‌के मजिल। अले व थें नं तुं जुजु जूपिं प्रयास यायेमाः यक्व, कुतः यायेमाः यक्व। हला, अन वनाः उद्योगी जुइमाः। अल्छि जुयाच्वन धकाः धाःसा, जुजु थें जाःपिं अल्छि जुल धकाः धाःसा, मेपिं सकलें नं अल्छि जुयावनी। अथे जुयाः अल्छि नं जुइ मजिल। लक्ष्मी द्यः पुयाइ ला झी सकसियां नं। लक्ष्मी द्यः धकाः धाइम्ह छुकिया प्रतीक खः? लक्ष्मी द्यः छुकिया प्रतीक? छुकिया प्रतीक खः? का, लक्ष्मी द्यः छुकिया प्रतीक मस्यू ला? धन सम्पत्तिया प्रतीक का। लक्ष्मी द्यः धकाः धाइम्ह धन सम्पत्तिया प्रतीक खः, धन सम्पत्तिया द्यः खः। लक्ष्मी द्यःयात पुयात धकाः धाःसा धन लाभ जुइ हं। आः सुथय् लिबाक्क दनावयेगु, ज्याजि मयायेगु, अल्छि जुयाः खाताय् ग्वतलाच्वनेगु, ज्याय् वनेगु मखु, तर लक्ष्मी द्यःयात पुयायेगु। ज्यू ला? ज्यू ला? अथे जुल लक्ष्मी दुहां वइ ला? वइ मखु। वेस्सन्तरपंक्षीं धाःगु। थ्व धाःगु मखु, थ्व ला जिं धयागु का। हला? वेस्सन्तरपंक्षीं छु धाःगु लय् धायेबलय् लक्ष्मी नं उद्योगीपिन्थाय् जक हे वइ हं। धायेगु मतलब धन सम्पत्ति धयागु नं उद्योगीपिन्थाय् जक वइ हं, प्रयास याःपिन्थाय् जक वइ हं, अल्छि जूपिन्थाय् गुबलें नं वइ मखु हं लक्ष्मी द्यः नं, यानि धन सम्पत्ति। अथे जुयाः जुजु राज्य चले यायेत, देश चले यायेत धन सम्पत्ति माः, सम्पत्ति माः, लक्ष्मी माः। यदि छपिं आलस्य जुयाच्वन धकाः धाःसा व लक्ष्मी छपिन्थाय् वइ मखु। अथे जुयाः उद्योगी जुयादिसँ धकाः मेगु छगू उपदेश ब्यूगु जुल। अले मेगु उपदेश, अप्रमादी जुयादिसँ, प्रमादी जुयादी मते। छपिं जितः आम प्रश्न न्यः वइगु हे प्रमाद जुइ धुंकल, लिबाये धुंकल। अप्रमादी जुयादिसँ। थन अप्रमादी धकाः धइगु याकनं याकनं न्ह्याःवनेगु जक अप्रमादी धाःगु मखु। ला? थन प्रमादी जुइगु धकाः धइगु कुशल कर्म यायेत, पुण्य कर्म यायेत ढिला जुल धकाः धाःसा उकेत अप्रमादी, उकेत प्रमादी धाःगु खः। अथे जुयाः कुशल कर्म यायेत, पुण्य कर्म यायेत ढिला जुयादी मते। धार्मिक रूपं सत्ता चले यायेत, देश चले यायेत न्ह्याबलें नं न्ह्यब्वनादिसँ धकाः चाहिँ नि वेस्सन्तरं चाहिँ थथे उपदेश बिल। थथे उपदेश ब्यूबलय् खना जिमि काय्‌या उपदेश, खना जिमि काय् पंक्षी हे जूसां तबि नं जिमि काय् गुलि तक ज्ञानी खः, गुलि तक प्रज्ञावान खः, खन ला छिं छं धकाः मन्त्रीपिन्त धाल। अले मन्त्रीपिन्के हे न्यन। थयो उपदेश ब्यूम्ह थ्व पंक्षी सुना, थ्व पंक्षीयात चाहिँ नि छु पद बीमाली लय् धकाः चाहिँ नि न्यन मन्त्रीपिन्त हे। थयो उपदेश बीम्ह व्यक्ति धकाः धाइम्ह ला महासेन रक्षक धकाः धइगु पदय् चाहिँ तयेमाली धकाः धाल। अय्‌सा व पदवी बिल। महासेना रक्षक, महासेनायात चाहिँ नि रक्षा याइम्ह व्यक्ति धकाः चाहिँ नि व पदवी बिल जुजुं। अले आः छम्हेसियो पाः सिधल। आः मेम्हेसियो पाः वइ। मेम्ह पंक्षी मैना, वयो नां कुण्डलिनी, म्ह्याय् खः। वइथाय् नं न्हय्‌न्हु लिपा वन। वं नं व पंक्षीयो पाखें नं जुजुयात जिमि बाः वयाच्वंगु दु धकाः चाहिँ नि बाःयात बांलाक सेवा सत्कार यानाः उइगु पालय् नं मनूत तन्न ब्वना हयाः मण्डप थें तयाः व पंक्षीयात नं जुजुं थःगु मुलय् तयाः मायामिया यानाः वइत नं थःगु आसनय् तयाः, लुँयु आसनय् तयाः वइत नं व हे प्रश्न न्यन। न्यंगु प्रश्न, जुजु जूम्हेस्यां राज्य चले यायेत छु छु यायेमाः धकाः चाहिँ नि मेम्ह पंक्षीयात नं व हे प्रश्न न्यन। वं चाहिँ नि निगू कारणयात विशेषं ध्यान बिल। छु लय् धायेबलय्, प्राप्त मजूगु, प्राप्त याना मकाःगु चिज धन सम्पत्तियात चाहिँ नि प्राप्त याना कायेमाः। धन सम्पत्ति जक मखु, थन धायेबलय् धन सम्पत्ति अथवा थःके दुगु छु, थःके छु मदु खः, व चाहिँ नि प्राप्त याना कायेमाः। जग्गा, जमिन, धन सम्पत्ति, पण्डित व्यक्तिपिं न्ह्याम्ह हे जूसां नं थःके मदुसा व कायेमाः। मेगु खँ, काये धुंकूपति, थःके दये धुंकूपति चिज उकेत रक्षा यायेमाः बांलाक। अले व हे खँय् चाहिँ नि कुण्डलिनी धकाः धाइम्ह पंक्षीं व्याख्या यानाः धइगु छु लय् धायेबलय्, मन्त्रीमण्डलपिं, पण्डित व्यक्तिपिं, बुद्धिमानीपिं गय्‌पिं जुजुं चाहिँ तयातये माले धकाः धायेबलय् मखु खँ मल्हाइपिं, जुवा तास मम्हितीपिं, हला, अनं वनाः अय्‌लाः थ्वँ मत्वनीपिं, मादक पदार्थ सेवन यानाः चाहिँ लट्ठ परे जुयाः मच्वनीपिं, थय्‌पिं मन्त्रीमण्डलपिं, थय्‌पिं बुद्धिवानपिं, थय्‌पिं पण्डित व्यक्तिपिं जुजुं चाहिँ नि कायेमाः। थःके यदि मदुसा कायेमाः, सम्पत्ति नं कायेमाः। दये धुंकूपिन्त रक्षा यायेमाः। यदि इपिं दु धयागु खःसा इमित रक्षा यायेमाः। व थें नं तुं धन सम्पत्ति, जुजुइके ला धन सम्पत्ति धकाः धयागु ला दये दइ, तन्न दइ। छुं जुयाः सुइत नं ऋण बी माल धकाः धाःसा, हला, सुइत नं ऋण बी माल धकाः धाःसा व ऋण बीगु ज्या मेपिन्त याके मते हं। हला, मेपिन्त याके मते, ऋण बीगु ज्या थःम्हस्यां हे या। यदि मेपिन्त याकल धकाः धाःसा वं घुस नयाः याइ ला छु छु। नेपालय् व हे जुयाच्वनी खः नि। मखु ला? मेपिन्त याकाच्वंगु दु, अले मेम्हस्यां घुस नयाः थःगु बगुलिइ नं तयाच्वंगु दु, सरकारय् नं छ्वयाच्वंगु दु। सरकारय् गुलि छ्वइ मस्यू, थःगु बगुलिइ चाहिँ तये तइ। अथे जुयाः मेपिन्त याके मते हं। व ज्या यायेगु थःम्हस्यां या। छाय् लय् धायेबलय् थःगु कपालय् दुपति कर्तव्य जुल धकाः धाःसां थःत मू वनी का। थःगु कपालय् मदुपति कर्तव्य जुल धाःसा थःत मू वनी मखु का। खः ला? हँ? आः झी छेँय् नं छलपोलपिं ला सकलें आः वयोवृद्ध जुइ धुंकूपिं खः, व कर्तव्य पूवंकाः सिधय्काः क्वचाये धुंकूपिं खः ला? आः काय्‌पिं, म्ह्याय्‌पिं, छय्‌पिं, आः काय्‌पिं म्ह्याय्‌पिनिगु व कर्तव्य चाहिँ नि काय् म्ह्याय्‌पिन्सं यानाच्वंगु अवस्था मखु ला आः थौंकन्हय् छलपोलपिनिगु? आः छय् छेँपिन्सं चाहिँ नि व याइ ला? छय् छेँपिनिगु कपालय् लाये मलानि व। खः ला? छय् छेँपिनिगु कपालय् लाये मलानि कर्तव्य। अथे जुयाः इमित मतलब मदुनि का। इमित न्ह्याक्व हे धाःसां नं इमिसं थुइ मखुनि का। जब व कर्तव्य थःगु कपालय् लाइ, अले चिनि थुइ का। अथे जुयाः जुजुइ नं धन सम्पत्ति धयागु जुजुइत माः। जुजुं धन सम्पत्ति बांलाक रक्षा यात धकाः धाःसा जक हे वं चाहिँ नि जुजुं चाहिँ जनतापिन्त बांलाक स्वये फइ, हेरबिचार याये फइ, जनतापिन्त माःगु कथं बी फइ। अथे जुयाः ऋण बी माःसा सुइत ऋण बियाच्वनागु खः, व बांलाक थःम्हस्यां हे सीकाः जक ब्यु धकाः धयातःगु। अले मेगु उपदेश खः, कुण्डलिनी धकाः धइम्ह पंक्षीं ब्यूगु उपदेश। जुजु जुलसा शीलवान जुइमाः, धार्मिक जुइमाः, धर्मया अनुसारं न्ह्याःवनेमाः। थुलि उपदेश बिल। थुलि उपदेश बी धुंकाः जुजुं मन्त्रीके न्यन, आः जिमि म्ह्याय्‌नं नं जितः थथे थथे उपदेश बिल। थ्व उपदेश ब्यूम्ह जिमि म्ह्याय्‌यात चाहिँ छु पद बीमाली ले धकाः न्यंबलय् मन्त्रीपिन्सं खजान्चिया पद बीमाली धकाः धाल। खजान्ची धयागु छु? कोष स्वइम्ह का। कोषाध्यक्षया पद बीमाली धकाः धाल। का अय्‌सा वइत जिगु पाखें कोषाध्यक्षया पद बिल धकाः थः हे म्ह्याय् खः अथे बिल धकाः बिल का। हला। अले हानं मेगु न्हय्‌न्हु लिपा आः पाः वल जम्बुक धकाः धाइम्ह पंक्षीया, वाउँगु भत्तु पंक्षी। न्हय्‌न्हु लिपा हानं अथे हे जुजुयात बांलाक सेवा यात, सत्कार यात, वइत नं अथे हे लुँया आसनय् तया हल। जुजुं वइत नं माया यात। वइत प्रश्न न्यनेबलय् नं थथे यक्व मनूत जाःगु जुल। अले आः वइत नं वया आसनय् तयाः व पंक्षीके नं न्यन। जम्बुक धकाः धाइम्ह पंक्षीके नं न्यन। व पंक्षीके न्यंबलय् चाहिँ भतिचा प्रश्न पाकाः न्यन। न्यंगु ला व हे खः, तर भतिचा पाल। छु पाः वल धायेबलय् जुजु जूम्हय्‌स्यां देश पालन यायेबलय् जुजुइत गय् किसिमगु बल माः धकाः चाहिँ न्यन। जिं न्हापा नं निम्हय्‌सिके नं जिं प्रश्न न्यने धुन। आः छंके थ्व प्रश्न न्यने धकाः चाहिँ मेगु हे प्रश्न न्यंबलय् जम्बुक धकाः धाइम्ह पंक्षीं चाहिँ आः न्हापालाक मेपिं निम्हय्‌सिके न्यंबलय् मेगु हे प्रश्न न्यन, आः जिके न्यंबलय् विशेषं मेगु हे प्रश्न न्यंगु दु। जिं चाहिँ विशेषं हे उत्तर बीमाली धकाः चाहिँ विशेषं हे उत्तर बिल। जुजु जूपिंके न्यागू बल माः, न्यागू बल दयेमाः। न्हापांगु बल शारीरिक बल दयेमाः, शारीरिक बल दयेमाः। निगूगु बल सम्पत्तिया बल दयेमाः। स्वंगूगु बल सेनाया बल दयेमाः। प्यंगूगु बल कुलया बल दयेमाः। न्यागूगु बल प्रज्ञा बल दयेमाः। थ्व न्यागू बल छु छु बल जुल? शारीरिक बल, ला, का धयादिसँ सा। शारीरिक बल, अले सम्पत्ति बल, अले सेनाया बल, अले कुलया बल, अले प्रज्ञा बल। ला, व धइगु शारीरिक बल धकाः धइगु स्वयं राजा शरीरं चाहिँ नि हृष्टपुष्ट जुइमाः, रोगं मकयेमाः। हला? यदि जुजु अथे जुल धकाः धाःसा चाहिँ नि वं मेपिन्त स्वये फइ। अले सम्पत्तिया बल, यानि जुजु जूम्हय्‌सिके चाहिँ नि सम्पत्ति, धन सम्पत्ति ला दये हे माः। अले मेगु बल सेना बल, सेना बल धकाः धाल उबलय् जूसा हस्ती बल, किसिया सेना, अश्व बल, अले अश्व बल, अले अनं वनाः पाः बल धकाः धाइ, अनं वनाः रथ बल। र थ्व प्यंगू चतुरंगनी सेना धकाः धाइ का थ्व प्यंगूयात। आः जूसा चाहिँ नि मेवय् पाना वने धुंकल, हला। आः थौंकन्हय् जमाना पाः अनुसार सेनाया बल नं, थौंकन्हय् बल नं पाये धुंकल का, सेनापिं नं पाये धुंकल का। थथे सेनापिनिगु बल नं दयेमाः। अले मेगु बल कुलया बल दयेमाः। हीन कुलय्‌म्ह चाहिँ नि जुजु जुल धकाः धाःसा, ए, थज्याःम्हय्‌सियां जिमित पालन याइ ला धइगु जुइ। अथे जुयाः जाति अथवा कुलया बल नं उच्च कुलीनम्ह जुइमाः। अथे जुयाः हे क्षत्रिय कुलय्‌पिं जक हे जुजु जुइ धकाः उबलय् धयातःगु का। आः थौंकन्हय् क्षत्रिय कुलय्‌पिं जक हे जुजु जुइमाः धकाः धइगु जुइ मखु का। आः जुजु मरुबलय् प्रधानमन्त्री जुइ ज्यू, न्ह्याम्हं जुइ ज्यू का। थःके क्षमता दयेमाल, थःके क्षमता दयेमाल, प्रधानमन्त्री न्ह्याम्हं जुइ ज्यू। क्षमता मरुपिं प्रधानमन्त्री जुल धाःसा देश ध्वगिना वनी का। क्षमता दुपिं प्रधानमन्त्री जुल धकाः धाःसा देश उत्थान जुइ का। अले आः थ्व प्यंगू नं बल दःसां नं ज्या मवः, प्रज्ञा बल मन्त धकाः धाःसा। अथे जुयाः थ्व जम्बुक धकाः धाइम्ह पंक्षीं चाहिँ, हे जुजु, थ्व प्यंगू बल दःसां नं ज्या मवः, प्रज्ञा बल मन्त धकाः धाःसा। जुजु जूम्हय्‌सिके प्रज्ञा धकाः धइगु दयेमाः, यानि ज्ञान दयेमाः, ज्ञान। ज्ञान मन्त धकाः धाःसा थ्व न्ह्यागु हे बल दःसां ज्या मवः। शारीरिक बल दु, तर गन थाय्‌क वं छ्यलेमाः धकाः धइगु मस्यू। अथे मस्यूबलय् म्वाः थासय् नं युद्ध याः वन धकाः धाःसा सेनापिं नं बेकार, थःगु बल शक्ति नं बेकार, थःगु जुन थः उच्च कुलीनय्, उच्च कुलय् चाहिँ नि जन्म कयाच्वंगु जुल, तर यायेबलय् चाहिँ नि दुष्कर्म याना जुल धकाः धाःसा, व ज्ञान मदुगु कारणं यानाः उच्च कुलय् च्वंसां नं दुष्कर्म याइ, पापकर्म याइ, दुराचार याइ, अथे जुल धकाः धाःसा ज्या मवल। अथे जुयाः हे जुजु, थ्व प्यंगू बल, थ्व न्यागू बलत मध्ये दकलय् हे मुख्यगु बल, दकलय् माःगु बल धकाः धइगु हे प्रज्ञा बल खः धकाः चाहिँ धाल। अले व प्रज्ञा बल चाहिँ नि गुगु अवस्थाय् छ्यलेमाः ले, गय् यानाः छ्यलेमाः ले? जुजु, व प्रज्ञा बल छ्यलीबलय् विवेक बुद्धिं छ्यलेमाः। जुजु जूपिन्त ला यक्वस्यां धाः वइ ला? प्रश्न वइ नि जुजुपिन्त, मखु ला? अदालतय् वनीबलय् आः थौंकन्हय् ला अदालतय् छुट्टै हे दइ, अन वनाः छुट्टै छुट्टै मन्त्रीमण्डल दु। आः थौंकन्हय् ला व समस्या मदु, तर न्हापा जुजुया पालय् चाहिँ छुं प्रश्न निराकरण यायेमाल धकाः धाःसा जुजुयाथाय् वइगु। न्हापा मन्त्रीमण्डलपिन्थाय् वनी जुइ, मन्त्रीमण्डलथाय् वनाः अनं निर्णय काये मफुगु जुल धकाः धाःसा जुजुयाथाय् वइ। अले जुजुं चाहिँ नि व पक्षपात यानाः निर्णय काये मज्यू। अदालतय् नं अथे खः नि, मखु ला? अदालतय् पक्षपात यानाः निर्णय काये मज्यू। जि थुगु पक्षय् काये धकाः निर्णय याये मज्यू। थः मनू खः धकाः पक्ष कयाः चाहिँ नि निर्णय काये मज्यू। अथे जुयाः छुं समस्या वल धकाः धाःसा उगु समस्यायात समाधान यायेत न्हापां विवेक बुद्धिं नि बिचाः या। पलख याउँक च्वँ, शान्त जु। मला, सुनानं चाहिँ नि आः चुक्लि धाः वल। चुक्लि खँ कं वइबलय् झनक्क तं पिहां वये जुइ कि मजुइ? छलपोलपिन्त नं जू, झी सकसित नं जू थ्व। झी सकलें पृथकजन खः, जि नं भन्ते खः, जि नं पृथकजन हे चिनि, ला? जितः नं जू। सुनानं चुक्लि कं वल धकाः धाःसा झनक्क तं पिहां वइ। तर व तं पिकनाः उगु हे अवस्थाय् चाहिँ नि निर्णय बिल धकाः धाःसा व तं दुगु कारणं यानाः निर्णय न्ह्याबलें हे गलत जुइ। अथे जुयाः चाहिँ पलख विवेक बुद्धिं छकः बिचाः यानाः स्व। विवेक बुद्धिं बिचाः यानाः स्वयाः ज्यू मज्यू, पक्षपात मजूसे चाहिँ नि निर्णय या धकाः धाल। अले व थें नं तुं मेपिन्सं नं धाःथें नं तुं हे जुजु छपिं शीलवान नं जुइमाः, धार्मिक जुइमाः, धर्मानुकूलं चाहिँ नि निर्णय यायेमाः धकाः थ्व जम्बुक धकाः धाइम्ह पंक्षीं नं धाल। व थें नं तुं धर्म कर्तव्य निभे यायेबलय्, धर्म कर्तव्य पूवंकीबलय् मांबापिन्त सेवा यायेमाः, थः श्रीमान श्रीमती, थः काय्म्हाय्पिन्त सेवा यायेमाः। व थें नं तुं जुजुया दायित्व का थ्व नि, जुजुं यायेमाःगु कर्तव्य। अले अनं वनाः थः पासा भाइपिन्त, थः मन्त्रीमण्डलपिन्त नं थःगु कर्तव्य पूवंकेमाः। व थें नं तुं थः सेनापिन्त नं कर्तव्य पूवंकेमाः। अनं वनाः थःम्हेस्यां पालन याइपति गां नगर दुसा अन च्वनीपिं जनतापिन्त नं सेवा यायेमाः, इमित यायेमाःगु कर्तव्य नं पूवंकेमाः। अन वनाः इलय् बिलय् श्रमण ब्राह्मणपिन्त दान बीगु इत्यादि कर्म, इत्यादि पुण्य कर्म नं यायेमाः। अन वनाः उलि जक मखु, थःगु सिमानाय् दुने च्वंपिं पशु पंक्षीपिन्त नं माया यायेमाः, दया यायेमाः, इमित नं सुरक्षाया लागि थःम्हेस्यां चाहिँ सुरक्षा टोलीपिं तयार याना तयेमाः। थुकिसिमं चाहिँ जम्बुक धकाः धइम्ह पंक्षीं विशेषं प्रज्ञा अथवा ज्ञानयात चाहिँ नि मू बियाः चाहिँ नि थ्व जम्बुक धकाः धइम्ह पंक्षीं उपदेश बिल। अथे उपदेश ब्यूबलय् आः अय्सा मन्त्रीमण्डलपिन्त न्यन, आः थ्व पंक्षीत चाहिँ जिं छु पद बीमाली लय् धकाः न्यंबलय् थ्व पंक्षीयात, थ्व पंक्षीं धाःगु कथं चाहिँ नि सेनापतियो पद बीमाली धकाः धाल, सेनापतियो पद बिल। थुकिसिमं जुजुं यक्व पुण्यकर्म यात, यक्व पुण्यकर्म यानाः सिनावनाः स्वर्गलोकय् वन। जुजु स्वर्गगामी जुइ धुंकाः मन्त्रीपिन्सं चाहिँ नि आः थ्व पंक्षीपिन्त वयाः धाः वल, जुजु ला सिनावन। आः छलपोलपिं हे खः, पंक्षीपिं छलपोलपिं हे खः, आः जुजुयो सन्तान। छिमित हे चाहिँ नि थ्व राज्य लःल्हाना बीमाली धकाः धाःबलय् मन्त्रीपिन्त धाल। जम्बुक धकाः धइम्ह पंक्षीं मन्त्रीपिन्त धाल, जिपिं धकाः धइपिं पशुपिं खः, पंक्षीपिं खः, जिमिसं मनूतय्त पालन यायेगु धकाः पालन यायेगु जुइ मखु। व धर्म मखु, व जिमिगु कर्तव्य मखु। अथे जुयाः जिमिसं स्यू कथं, आः जिमि बाः दतले जिमिसं चाहिँ नि बाःयात सेवा याना, बाःयात यायेमाःगु कथं चाहिँ नि याना, बाःयो कारण याना, पदय् च्वना यायेमाःगु याना, आः बाः मदये धुंकल, आः छिमिसं हे राज्य चले या, छिमित चाहिँ नि बरु राज्य चले यायेत, धार्मिक रूपं राज्य चले यायेत नीति नियम जिमिसं चाहिँ नि क्यनाबी धकाः चाहिँ नि लुँयो पाताय् चाहिँ नीति नियम च्वकाः जिपिं चाहिँ वन धकाः जंगलय् वन। पंक्षीपिं चाहिँ जंगलय् वन। व नीति नियमयो अनुसारं अन उगु अवस्थाय्, उ जमानाय् ला 40,000 वर्ष तक व नीति नियम अनुसारं चाहिँ नि राज्य चले यात धकाः चाहिँ नि उल्लेख जूगु दु। ते शकुन जातक। हला। आः थ्व जातक बाखं खः, हला। जातक बाखंलय् न्ह्याबलें नं भगवान बुद्धं चाहिँ अन्तय् चाहिँ अतीत कहानी व वर्तमान कहानीयो पति चाहिँ नि स्वाकाः धया बिज्याइगु दु का। आः छलपोलपिन्के छकः न्यने का, ने? ग्वःम्हेस्यां सही जवाफ बी छकः स्वये। अबलय्‌म्ह ब्रह्मदत्त जुजु आःयाम्ह सु जुइ? अबलय्‌म्ह ब्रह्मदत्त जुजुयात चाहिँ नि पंक्षीपिं स्वम्हेस्यां उपदेश ब्यूगु दु। अबलय्‌म्ह ब्रह्मदत्त जुजु आःयाम्ह सु जुइ? आनन्द भन्ते। उत्तर मवल जिं धाइ। आनन्द भन्ते। अले अनं वनाः कुण्डलिनी धकाः धाइम्ह म्ह्याय् व पंक्षी सु जुइ आःयाम्ह? मिसाम्ह। आःयाम्ह उपलवन्ना भिक्षुणी। अबलय्‌म्ह वेस्सन्तर धकाः धाइम्ह पंक्षी आःयाम्ह सु जुइ? सारिपुत्र भन्ते। अबलय्‌म्ह जम्बुक धकाः धाइम्ह पंक्षी आःयाम्ह सु जुइ? स्वयं भगवान बुद्ध जुइ हे धकाः धया बिज्यात का। हला, भगवान बुद्धं कना बिज्याः हानं जि मखु ने। अथे जुयाः चाहिँ नि व अन्त्यय् जम्बुक धकाः धाइम्ह पंक्षीं चाहिँ प्रज्ञा, हला, ज्ञान बुद्धियात चाहिँ नि विशेषं बल बियाः चाहिँ नि उपदेश बिया बिज्याःगु खः। अबलय् जुजुपिन्सं अथे यानाः बुद्ध धकाः धाइम्ह थ्व संसारय् जन्म हे मकाःगु अवस्थाय् नं बांलाक राज्य चले यात। 40,000 वर्ष तक राज्य चले यात, व हे नीति नियमया अनुसारं। अथे जुयाः न्हाचः सुरु हे जिं धयागु खः, थ्व उपदेश धकाः धइगु राज्य चले याइपिं, सत्ता चले याइपिं, देश पालन याइपिन्त मुख्यं माःगु योग्यगु उपदेश खः। अथे बगलिइ तयाः, म्हिचाय् तयाः, न्ह्याक्वय् तयाः जूसां नं छु याये? हला? मृत्युराज वल धकाः धाःसा बगलिइ च्वंगु ति यंकी मखु, ब्याङ्कय् जमा यानातःगु ति यंकी मखु, थः हे काय्, थः हे म्ह्याय् धकाः प्राण थें माया यानातःपिं काय् म्ह्याय्‌पिं नं यंकी मखु। मृत्युराजं काः वल धकाः धाःसा सकलें वनेमाः। उकिया कारणं यानाः देश पालन यायेबलय् नं, सत्ता चलाय् यायेबलय् नं, अथवा छुं संघ संस्था हे जूसां नं चलाय् यायेबलय् नं संघ संस्थाया पति नं घोटाला याये मते। हला? थः परिवारय् च्वंगु पति हे जूसां नं घोटाला याये मते। मृत्युराजं गुबलय् वयाः काः वइ मस्यू, काः वःबलय् वनेमाः। थ्व खँयात लुमंकाः झी सकस्यां नं धार्मिक रूपं जीवन हना यनीनु, स्वर्गगामी जुइनु। प्रज्ञा बल हे तःधंगु बल खः, उच्चगु बल खः, उत्तमगु बल खः धकाः थुइकाः ज्ञान वृद्धि यायेगु लँपुइ वनेनु धासेंलि जिगु उपदेश थनंलि तुं क्वचाय्‌काच्वना। सकसितं नं भवतु सब्ब मंगलम्। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। मुसुबाहा टोल सुधार समिति व ज्यापुतुं मिसा पुचःया ग्वसालय् गुँला धर्मदेशना। स्पोन्सर्ड बाइ बुद्धरत्न महर्जन, त्रिरत्न महर्जन, अमीर डंगोल।